भाभी, ओ भाभी, पानी दे तो। भाभी, पानी दे तो। हाँ, एक गिलास पानी ला घलो निकाल के नी पी सके, हाथ म धराहूं तभे पीही। का खा के सुते रहिथे, अतना बस्सावत हे मुंह हा। जा, पहिली ब्रश करके आ, फिर पानी पीबे। खुद के मुंह महकत होही तेला नी कहत हे, मोला बोलत कतेक भारी। कइसन पानी नइ गिरथे यार। या, ते फेर ओला कहाँ लेगत हस? कहाँ जाहूँ वो, बरस करे बर तो जात हँव, दिखत नइ हे? हे भगवान, मैं का कर डरंव? ते पहिली देख, काला धरेस तेला। अरे, तुमन ह तो एक्के जगह म रख दे हव, आगू आगू म इही मन ला टांग टांग के। जौहर हे रे। कोन जनी नइ देखे रहितेंव त उही ला खा देतिस। छी। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया हो रे। मैं छत्तीसगढ़ी आयूंगा, मैं। अरे वाह भैया, भारी जोरदार गाना गावत हस जी। फेर अतेक जल्दी कइसे उठ गे? भाभी सुतन नइ देवय का? चुप बे। घर के सबो जिम्मेदारी मोरे ऊपर रहिथे। तोला का हे, बस दोस्ती यारी में घूमना रहिथे। अरे अइसे बात नइ हे भैया, ते तो जानत हस यार मोला, आराम से सूत के उठथों मैं। या मैं तो भुला गे रहेंव यार, ते मोर भाई हरस के रावण के? हव गा, सब शादीशुदा मनखे मन इही बोलथे, मैं बीवी के गुलाम नइ हों कहिके। खैर छोड़, मोला का करे बर हे। ते मोला बोलत हस का रे? वाह भैया, मोर अतना हिम्मत गा, मैं तोला बोलहूँ, ते खुदे समझदार हस। सुन ना भाई, ते जिहाँ जात रहिथे ना, उहें जा यार, मोर दिमाग खराब मत कर। हव ले जात हँव भैया। ये भगवान, क्या जुल्म है। लागथे भाभी बिहनिया उठा दे होही जल्दी, ओला तो बोल नइ सकय, ओकर गुस्सा ल मोर ऊपर निकालत निपोर हा। कब तक अइसने करबे रे भाई यशवंत ते हा? हे भगवान, हम दोनों भाई के मेल मिलाप ला अइसने बना रखबे, कभू बीच में दरार झन आवय। कइसन सगा सगा आथे यार, माइलोगिन एक माइलोगिन, कुछ होवत का हमर गाँव में? अरे आ त एती, आ त रे। मैं हा? हाँ, हाँ, आवत हँव। का होगे बबा? त कार ओती लहुट लहुट के देखथस रे? माईलोगिन आवत ते मन ला? अगा बबा, मैं वो मन ला नइ देखत हँव। हमर गाँव में काकरो घर छट्ठी उट्ठी होवत का गा? बिकट सगा आथे माईलोगिनेच माईलोगिन। अरे छट्ठी नइ होवत रे, तीजा पोरा के तिहार आहे। त तीजा पोरा के तिहार में माईलोगिन मन नइ आही, त का डउका लोग मन आही रे साले? बबा, ए तीजा पोरा के तिहार में माईलोगिनेच मन आथे का? हाँ, चुप रे साले, हलाकान कर डरे। वाह, बताबे तभे जानहूँ, डोकरा नहीं तो मोरे ऊपर भड़कत हे। देख रे बाबू, तीजा पोरा में माईलोगिन मन ह ना मइके में आथे अउ मइके में आके उपास रहिथे, एकदम निर्जला, अपन अपन घर वाला बर। या, कइसे कहिथस गा, वो तो करवा चौथ में रहिथे, कइसे आने ताने बोलत रहिथस? अरे, इही टीवी देख देख के साले तुमन सब तीज तिहार ला भुलावत जात। हमर छत्तीसगढ़ के तीजा पोरा के तिहार हे, अउ कहीं तिहार हे, दुनिया भर के तेन तिहार मन ह ना, सब ह नंदावत जाथे, अउ आधा ये साले गरहन हर पेरत जाथे। वो तिहार आवत त वो गरहन कहत हे, वो तिहार आवत त वो गरहन कह। अभी ये साले राखी बंधन अइसे त काय भदरा हे कहत हे, हैं? अइसना में मरही साले तिहार मन, पूरा सरी तिहार नंदात। काय करबे साले, ये जतका टीवी उवी नइ आए, मोबाइल नइ आए, ततका म साले ला। बबा, हमन भुलाए नइ हन गा, बस हमन ला रद्दा देखइया कोनो नइ हे। वइसे बबा, कब हे तीजा गा? अरे काली त आय रे। काली हे? त? अरे, त मैं जात हंव गा। जा साले। लागथे एकरो आँखी ल सुखा गे मोरे असन। तभे कहांव गा एवरेज कइसे नइ दे कहिके। अरे बाल्टी के पानी लाबे त वो, कोन जनी गा सुनिस धन नहीं ते। वो तो अपने अपन बड़बड़ावत रहिथे। अरे भैया सुन तो, भैया, भैया सुन तो गा। फेर का हो गे यार, ते काबर चिल्लावत रहिथस? भैया तीजा पोरा आ गे, सब झन अपन बहिनी लाए बर चल दे हे, कतको झन आ भी गे हे। फेर ते कब जाबे लाए बर तीजा दीदी ला? वइसे बात तो सही कहथस भाई तैं यार, हमर बहिनी ल गे 5 साल हो गे, फेर हमन तीजा लाए बर नइ गेन। उहू बिचारी ह रद्दा देखत होही, कब आही मोर भाई मन ह कहिके। उही ला त महूं कहत हंव गा। कोई जरूरत नहीं है तीजा वीजा लाए के ओला। ते कइसे बात करथस वो? का कइसे बोलत हंव? भुला गेस ओ दिन ला, जब घर से बिना बताए भाग के वो शादी करे रहिसे, कतना बदनामी ला सहे रहेन। अउ गांव वाले मन देखही त का सोचही? गांव वाले मन देखही त का सोचही, ओला मैं नइ जानंव। फेर भैया, थोड़ा भी मया नइ हे का हमर बहिनी बर तोला? मया कइसे नइ रही भाई, बचपन ले तुमन ला पाले पोसे हंव, मानथंव गलती करे मोर बहिनी ह। हाँ, त सुन लो तुमन दूनों झन, गलती करे हे त भोगे ल भी पड़ही। भाभी, गलती दुनिया से होथे मानथंव, फेर मोर नजर में दीदी जो करे ना, कोई गलती नहीं है। दुनिया में सब ला अधिकार है अपन पसंद के, शादी वो करे अउ तकलीफ एला होवत। अरे असवान, अरे असवान, जुबान लड़ाबे अपन भाभी से, अइसे बात करबे तेहा? वाह भैया, बहुत सही करे हो मोर ऊपर हाथ उठा के। अब तो मैं जाहूं अउ जरूर जाहूं दीदी ला लाए बर। कइसे हव जी, गुड्डू ऊपर काबर हाथ उठाए हव? चल जा ए मेर ले, तोरे सेती ताय, तोर गुस्सा ला मोर भाई ऊपर उतार परे हंव। ये हाथ में तोला पड़ना रहिस हे, गलती से मोर भाई ल मार परे हंव। हव, मैं ही तो तुमन ला लड़वात हंव, मोला मारबे कहत हस। कतका जोर से लागे होही बिचारा ला। कैमरामैन जल्दी फोकस करो। या जाते हस का भाई, अउ कखन जल्दी तैयार घलो हो गेस यार। मारे के बेर अतनी लागिस, बड़ा प्यार दिखावत हस। अब ले ना भाई, छोटे भाई हरस त ओतका ल नइ सहिबे यार। ले भइगे रहन दे, जादा मस्का झन लगा, पइसा कौड़ी दे, दीदी घर जात हंव, कुछु काहीं लेगे बर लगही। बस गा, अतने म हो जाही। अते कतना कन दंव बता ना, ये ले, सबो धर ले। सबो ल नहीं, 200 अउ दे ना। ठीक। हाँ। देखबे, तहीं मत खा देबे। अरे नहीं खांव गा। अब अकेला हंव कहिके कुदाबे मत मनमाने गाड़ी ला। अरे नहीं चलांव गा, ते देखेच मोला धीर लगा के जाथंव। वइसे भी टूरा मन अकेला रही त कोन सा मार धीरे धीरे जाही। हाँ। अरे, बने फरे हे अउ फूले घला हे, लेकिन चल गा, यशवंत ह तो चल दिस नोनी लाए बर। अब एक झन ह मुड़ फुलोय बइठे होही, अब ओला मनावां गा, नहीं त मोला फुलो दिही, यही कोहड़ा के फूल कस। सब क्या देखना पड़ रहा है? जब देखबे तब मोरे पीछू परे रही। अउ उल्टा मुही ल बोलथे, तोरे सेती होत हे कहिके। अरे दादा रे, एकर तो पारा बिक्कट गरम हे। फेर साले ला नेता होवय चाहे डौकी, दोनों झन ला चुनथन अपन मन से, फेर बाद में हमर एक ठन नइ सुनय भाई। चल गा, ओखर नहाए के बेरा हो गे हे। हाथ म तावेल ल धराहूँ, तब नहाही। ते कइसे झाड़ू म फेंक के मारत हस वो? अई, मैं कहाँ फेंक के मारेंव? तहीं आके झपावत हस। ते ह मोर ऊपर काबर भड़कत हस वो? ओ टूरा ल मारे रहेंव, मैं तोला मारे घला नइ आंव, अउ उल्टा तोला मनाए बर आवत रहेंव, लेकिन ते मोला इही झाड़ू म फेर फेंक के मारत हस। अइसने मोर पारा गरम होथे, अउ मैं तोला इही म फेंक के हकलहां। ओ सब ला छोड़, एदे टाबेल ला धर, ओदे तरिया म नहा के आबे। सूरज के लाली रे मोर नखरा वाली, हृदय के। हे भगवान, मोर मइके के मन ला बने बने रखबे। जब ले आए हंव, तब ले अभी तक ले मोला देखे ल घलो नइ आए हवय। कइसे होही ते, बने बने त होही ना, बने बने रखबे भगवान मोर मइके के मन ला। मोरो बर कुछु मांग ले कर वो, भगवान भी हलाकान हो जात होही। जब देख खाली मइकेच मइके करत रहिथस। ते चुप ना जी, मोला पूजा करन दे, जाए में ले। अरे भाई, वो भागीरथी यादव घर ला जानत हो का यार तुमन? हाँ, हाँ, कइसे नइ जानबो भैया, इही गाँव के रहइया, ठेला जगह तो हे ओकर घर ह। अच्छा, वो दो ही जगह भैया? हाँ भैया, हाँ। अच्छा, धन्यवाद भैया। हाँ। सुन ना जी, आज हमर शादी ल 5 साल होगे ना। हाँ, त ओमा का हे? फिर से चुनाव होही, नइ होही त फिर वही सरकार चलही। अइसने रंग रंग के झन गोठिया ते हा। बने त कहत हंव, घर तो तोरे से चलथे। सियान तो सियान, पड़ोसी मन के लइका ल चमका के रखे हस। कब चमकाए हंव मैं हा? देखबे। गुड्डू, ए गुड्डू, वो झाड़ू लान तो बेटा। देखेस, नइ मानत मोर बात ल, अब ते मंगा के देख। अब तैं बुलात हस त नइ लानत हे, त मैं बुलाहां त का लानही? अरे एक बार बुला के तो देख। ला त बाबू झाड़ू रे। अई, सही म लान दिस दई। देखे, आ बाबू, बइठ। अपन पावर ला। लइका मन ला चमका के रखे हस। अउ कइसे बे? मैं मंगाए हंव त नइ लाने हस। वाह, अउ ते अउ डरवा ले, धर तोर बाहरी ला। बाहरी मंगाएस ना। चल बाबू, तोर डबल रोटी दूहूं। डबल रोटी? ये हरे गा राज? अब कल से साले महूं मोहल्ला म डबल रोटी बेचहूं। पोंपुप, पोंपुप, पोंपुप। इही घर हरय तइसे लागथे, ए दे ठेला हे बा। चल। दीदी। संगवारी हो, जनम अउ मरन ऊपर वाला के हाथ में हे, फेर मोर हाथ में झाड़ू हे। काय करहूँ भैया, झाड़ू लगाहूँ, नइ लगाहूँ, फेर नइ दिही। काला कहिथस यार? खाना ल कहत हों निपोर। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। कोनो नइ हे का यार? कइसे सुनय नहीं? दीदी। अरे यार, कोन हरे? ठेकेदार हरे तइसे लागत हे। ये साले छुट्टी के दिन में भी काम में बुलाए बर आहे। ए, सुन तो वो, ए जी। अतेक गर्मी हे तब बोलेगा। ये गाँव के मन ला कुकुर सूंघ दे हे का रे? दीदी। ए, सुन तो जी, वो, सुन तो। का होगे, एक कन बइठन तको नइ देवस। ठेकेदार आहे तइसे लागत हे, अउ मोला पूछही ना, त बोल देबे खेत डहर गे हे करके। मैं नइ जावं, तैं जा ना, वो तो ठेकेदार जाने। जा ना जी, जा ना, घर के सबो काम बुता ल मैं ही कर दूहूं, पोछा घलोक लगा दूहूं, जा ना जी। ले जात हंव। वाह रे जांगर चोट्टा, काम के दुख म घर म लुकावत। अउ बताहां एकर ठेकेदार ल, बुलाहां घर म बइठा के चाय पियाहां। कमाही तभे खाबो, काला खाबो हमन, कोढ़िया नहीं तो। दीदी, दरवाजा ल तोड़ उड़ दंव का यार? दीदी। वो। यशवंत। पाँव परत हंव दीदी। खुशी रह भाई, मोर नाक फूट जातिस तेकर दुख नइ रिहिस भाई, फेर तैं आस तेकर खुशी हे बहुत। चल। आ भाई, आ। तीजा के तिहार आगे, मन मा अबे साले। ये भगवान, क्या जुल्म है। बड़ दिन म देखे हंव भाई तोला, अउ घर म सब बढ़िया हे भैया भाभी मन? हाँ दीदी, सब बढ़िया हे। अउ मैं ना तोला तीजा लेगे बर आए हंव। चल जल्दी तैयार हो, शाम तक जाना हे, पानी बादर के दिन हरे। अतेक दिन म आए हस भाई, चल ना बैठ ले एक कनी, तब तो जाबे। थोड़ा बैठ ले, चाय पानी पी ले। लान तो जी पानी, मोर भाई आए मोला तीजा लेगे बर। हे भगवान, एला बोले रहे हंव, अंदर मत लानबे ठेकेदार ला करके, अउ मोरे तीरा पानी मंगावत। जीजा घरे में हे? हाँ। हे भगवान, कइसे करंव? चल भाई, तैं बैठ। ला जी पानी ला। अब्बड़ गरमाथे दीदी, पानी उनी नइ गिरा का एती वो? नइ गिरा हे, सूखा हे। दीदी, ये कोन तोर सास हरे का वो? अरे, तोर जीजा ह ताय, ठेकेदार के डर म देख ना काला पहिने हे रे ला। जइसन नहीं तइसन करत रही। ये आदमी के मारे परेशान हो जाबे गा, काम के दुख म। हट, हेर एला सब ला। चौहर हस गा जीजा तहूँ हा। का करत हव? खुशी रह बे सारा। बैठ भाई, तैं ह, मैं तोर बर चाय बना के लावत हंव। नहीं, नहीं दीदी, नइ लागे वो चाय। बैठ ना, मैं लात हंव। अरे नइ लागे वो चाय, वो मत बना। तैं जा जल्दी तैयार हो रे भैया, शाम तक जाना हे। पानी उनी गिर जही त ई डार रही थी जब। ए सारा, तैं झन पीतेस मत पीतेस, मैं त पीते हंव। काला कहिथस जी? चाय ल कहत हंव बे। त बोलंव का दीदी ला? अरे नहीं, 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 मत बोल। बहुत दिन के बाद ओला खुश नजर देखे हंव। तुंहरे मन के बात करत रहिथे। अइसे का? हाँ। त दीदी लेगहूँ मैं तीजा। ठीक हे ना? अकेला रहिबे भांटो, मजा आही तो रे। हाँ। त दीदी के जाए के बाद माथस नहीं? वो तो लगे हे जुगाड़ में। त चखना में आयोडीन जरूर खाबे, काबर कि ओकर से दिमाग बढ़थे। अच्छा। चल, ओखर तैयार के होवत हे, तोला घर कुरिया बारी बखरी दिखाहां। बारी तो ठीक हे, बकरी कतेकन पोस डरे हव गा? अबे बकरी नहीं बोले हंव रे, बखरी, बखरी बोले हंव। अच्छा। चल। चल। चला। हाँ जीजा। ये दे दही मन ला लगाए हे नहीं बारी में। वाह, बढ़िया हे गा। गन्ना घलोक बोए हस का जीजा? ले न काट लो, उखानतेस गा, खातेन। अबे ये गन्ना के पेड़ नो हे, बूटा के हरे। अरे, वइसने हे दिखत गा, ओकरो पेड़ हे। अबे ये दे, एमे नहाथन खोरथन हमन ह। इही में नहाथव गा? हाँ, त तैं कहाँ नहाथस बे? वाह, हमर घर के आगू में तरिया हे, तेला नइ देखेस? हम उही में नहाथन। देख ताक के नहाए कर बे, लोग लइका मन के बीच में। काबर? अबे कुछ भी उफले के चांस रहिथे ना। का यार जीजा, तहूँ काय काय गोठियात रहिथस। गजब बेइज्जती। ये साल नींबू के चटनी डालबे जीजा? हाँ, डालहूँ ना। चल ना भाई, जल्दी जाबो, मैं तैयार हो गे हंव। तुमन एती कहाँ घूमत हव? अरे ददा रे, अतके जल्दी तैयार हो गेस? फेर तोर भाई ल खाए बर नइ पूछे रहितेस वो? हमन जात जात रस्ता म नाश्ता कर लेबो, कइसे भाई? हव दीदी, ले चल। सुन ना जीजा, हमन जात हन गा, तहूँ आबे दीदी ल लेगे बर। चलो रे भाई। हाँ। चल ना वो। अहो दीदी, कइसे तैं बेग उग, झोला झांगड़ कुछु नइ धरेस, अइसने जाबे का वो? यहाँ मैं सब ला जोर के रखे हंव, झोला चला धरे बर भुला गेंव। रुक, रुक, मैं लावत हंव। ला रे भैया, जल्दी, अउ टाइम करत हस तें हा। मइके जाए के खुशी में झोला ल भुला गे। हो सकथे। या, ये काकर साइकिल हे जीजा? तुंहर घर तो लइका उका नइ हे यार। यही साइकिल ताय रे, तोर बहिनी ल धर के भागे रहे हंव। अरे दादा रे। कबाड़ी तीरा ले रहे हंव। काबर जी? अबे तोर होने वाला भांचा बर रे। सस्ता पड़िस का? हाँ, सस्ता पड़िस हे। कतेक लगाइस हे? एला 55 डिसमिल नग लगाइस हे। 55 डिसमिल? जीजा, एक कनिक चला के देखव का, कतेक माइलेज देथे तेन ला? देख, देख। भारी माइलेज हे गा, तभे तुंहर मन के मैं पार नइ पाए सकेंव दादा। हवय ना? अरे भारी पावर हे। जोर से मुरकेट दिया। अरे चल ना वो। हाँ तो भाई यार, चल, चल, चल जाबो। अरे त चप्पल पहिन ना। अरे भुला गे रेहेंव। त तैं कहाँ जात हस? तैं घर में रह ना, तहूँ लेगबो का? चला ना, छोड़ा देथंव। चल दीदी। ना, आ तो, आ तो एक कनी। फेर का होगे? अरे। का होगे? अरे, तोला पइसा दे बर भुला गे रहेंव जी। ये ले। जावत हूँ। हाँ, जा। अरे आ ना वो, अउ काय करत रहिथव? सुन ना, सुन ना, एक कनी थोकन आ ना, बस एक कनी आ ना। हाँ, का होगे? अउ का होगे? जाए बर जात हस जी, अगर बड़े भैया कुछ बोल दिही ना, त बुरा झन मानबे। नइ मानव जी, नइ मानव, तैं टेंशन मत ले। जा। चला भाई जल्दी, हलाकान कर डरे। ए, रुक, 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 मोर कटोरी, मैं अपन कटोरी भुला गेंव मांजे बर। रुक, रुक, चेता के आवत हूँ। अरे यार। चला, चला, जल्दी आ तू। सुन ना, ओकर घर, बड़े दीदी घर कटोरी ल दे हवों, तेला भुला गे हवों, लान लेबे, नहीं तो पचो दिही कटोरी ल। हे भगवान, ये माई लोगिन मन ह ना, बड़े से बड़े तकलीफ ल भुला जी, लेकिन पड़ोसिन इहाँ कटोरी दे रही, तेला कभू नहीं भुलावय। अरे, हमर घर के त कइसे भुलाबो, लानबे ओला। मैं जात हूँ, मोर भाई अगोरत, चल, चल। अच्छा, अच्छा। होगे ना? हाँ, हाँ। चल बे सारा भांटो, जात हन, जा अंदर में खुसर। आगे आगे संगी रे तीजा, पोरा के तिहार निकला। चल दाई के अंगना जाबो, तीजा पोरा ला मनाबो। चल दाई के अंगना। चल ना वो। चिरैया गोंदा फूल गे, भाग हमर खुल गे, तीजा पोरा के। दादा, अतेक बड़े बिल्डिंग, फेर वहाँ दू नहीं, तीन-तीन ठन ट्रैक्टर, एक ठो हार्वेस्टर। मोर अतेक बड़े आदमी होगे हा भैया। अउ वो एक ठन कार घलोक हे। त मोला उही म लेगे बर नहीं जाते, अतेक घाम म लावत हस। अरे वो भाभी ह चाबी ल नहीं दिस ना, डीजल उजल बर पैसा रहा नहीं मोर तीर, काम न धाम। आहा, जतना बड़े आदमी ततना ही कंजूस हे। चल वो। सुन तो, कहाँ हस? का होगे? यशवंत मन आतेच होही, अउ 5 साल बाद तो ननंद घलो आवत हे, त जा कहीं खाए के बना डर। त मैं कइसे करंव? जेन बने हे तेला खाही, नहीं तो खुद बना के खाही। ले न जी, छोड़ सब बात ला, जेन होगे तेन होगे। अउ वइसे भी वो भारी मया करे तोर से, देख लेबे, सबले पहिली तोरे करा आही वो ह। सुन न जी, मत बता मोला, मैं सब बना के रख डाले हंव। सुन न जी, ते अतना प्यार से ना मत बोले कर, नहीं ते मोर अंदर के आत्मा ना चिल्ला चिल्ला के बोलथे। का बोलथे जी, बता ना। यही कि ते पैसा मांग देथस। प्यारी समझ गई। भैया भौजी मन बैठे हे। हाँ। या, आगेस बहिनी? हाँ भैया, बैठो, आगे। बैठो, बैठो। हाँ, हाँ। बैठो, पाँव बैठो। परत हँव। खुशी रह। तैं कइसे हस या? त तें ह पानी वानी लाबे कि इसने खड़े रहिबे मेरा? अई, बाते बात में भुला गेंव। रुक, लावत। ले बैठ तो हूँ भाई। मइके जाए बर तो नहीं भुलावस? भारी गरमाथे गा, ये साल पानी उनी गिरही कि नहीं? पानी गिरही ना, गरमथे तभे पानी गिरथे। ते तीजा नहीं जास भाभी? ए दे फोन लगाए रहेंव, आते होही तहन जाहूँ। हाँ, ले चल देबे, अउ बने ठेठरी खुरमी धर के आबे। हाँ। हाँ। मइके जाए बर तो अइसे अगवाए रही, अउ भौजी कहीं बना दे कहिबे, त एक कनिक में भड़क जथे। त जाही नहीं, 12 महीना तिहार हे, वो बोलत हस ओला। जाही नहीं का, खाली मइके मइके बस करत रही। वाह, तैं कइसे अपन बहिनी लाए बर उत्ता धुर्रा चल देस? अरे, त मैं वइसे भी तोला 5 साल बाद लाए हँव, रोज इहें लेके आथन का? ले भाई गे भाई, जान दे ओला। जात हँव महूँ ह, मुँह कान धोहूँ, वइसे भी आवत ले पसीना पसीना लागे धर लिस। जा। त तैं कइसे नहीं जास तो? जा पहिली तैं धो के आ जा, मैं बैठहूँ अभी तब जाहूँ। ले भैया, तुमन बैठव गा, मैं आवत हँव। जा। अउ सुना बहिनी, सब बने बने? हाँ, सब बढ़िया हे। तुमन अतेक बड़ बिल्डिंग बना डरे हो भैया, 5 साल में देख कतना, बाप रे। हाँ बहिनी, वो कहिथे ना, बूंद बूंद से घड़ा भरथे कहिके, बस वइसने ताय। अरे जा ना, मुँह कान ला धो ले ना वो, आए हस त इसने बइठे हस। तोला का हे रे, मैं बइठे हँव त मोरेच पाछू परे रहिथस। कइसे पाछू नइ पड़े रही? अउ तोला पता हे घर ला हमन कइसे बनाए हन? कइसे बनाए हन? अरे तो भाग के गे रहे, शादी करे हस, तो ओकर पूरा पइसा बाच गे, दहेज से देल नइ लागिस हमन ला। कइसे हो भाई तुमन ह, बार बार उही बात ला बोलथव? घर के मन सबो झन तो जानत हो का? गलती करे हस त भुगते ल पड़ही च का? हाँ, त अइसने लान के सुनावे बर लाने हस का मोला घर ले? गलती होगे मोर दाई बोल के। अब खुश, जा खाना उना बनाबे, भूख लागत हे। बनाबे नइ करँव तोर बर, हट। ए देखे भैया, उहाँ गे रहेंव त चाय बर घलोक नइ पूछिस गा, का करबे, इसने आए हँव पानी बस ल पी के। अउ कइसे देखहूँ गा, देखत तो हँव, अउ तहूँ त कम नइ अस। अउ सुन, भाग के शादी करे जानत हस, त अतका काबर कहत हस? अउ भाग जी भाई, कहीं मत कहे कर। बड़ा तकलीफ हे गा, कुछ बोलना ही पाप हे। त मते बोल ना गा तैं ह गा, तोला कोन कहत बोले बर? चल मजाक। ये भगवान, क्या जुल्म है। ते कइसे अभी तक ले घरेच म घूमत हस, पानी लानत हँव कहिके? अब तोर भाई मन आ गे होही, फोन लगाए रहेस ना, आवत होही ओमन। जा ददा, जल्दी तैयार हो, तोर बेग उग ल लान। हाँ, जावत हँव। तुरंत निकल दाई तें ह। कहाँ दीदी, रात हो गई, चल जल्दी। कहाँ हस ओ, ए दाई के आन जल्दी हो, रात बिकाल हो जी अउ। हाँ, आवत हँव, आवत हँव। ए बेग ला तो उठा, जा जल्दी। हाँ, हाँ। जा। हाँ। गजब बेइज्जती। कइसे तहूँ अलकरहा हस वो? अइसने भेज दे, चाय पानी पियन देते। चुप भाई, तहूँ देखत नइ हस बेरा ला, अतेक बेरा होगे तेन हमन ला आवत ले सांझ होगे, ओ नइ जाही बिचारी ह। सही बात हे, यहू ह, हाँ, बेरा त होगे। बइठ। आगे तीजा के तिहार भादो मा, आगे तीजा।